उन ज़माने में नज़र आई हुअं जॾहिं शर्ट जा मथियां बटण बंदि करणु सदाईं विसारे विहंदो हुयुसि जॾहिं मां क्लीन शेव हूंदो हुयुसि ऐं जॾहिं मूं वटि रुॻो ॿ पैंट्स ऐं शर्ट्स हूंदी हुयूं तोखे तुंहिंजो क्लास फेलो ऐं तुंहिंजे पीउ जो असिस्टेंट फैकल्टी घुमाए रहियो हो हुन पॉलिटिकल साइंस जो डिपार्टमेंट अथई तुंहिंजे आॾो अची वियो हुयुसि उन महिल मूं नसीर बि हो तो कंधु खणी मूंडां निहारियो हो ऐं मूं कंधु झुकाए तुंहिंजी सभिनीनि फ्रेमनि वारीअ नज़र जे एनक पुठियां वशाल पर उदास नेण मुंहिंजे चहिरे मथां स्टाप फ्रेम थी विया हुआ कदम ई मूंखां छह इंच नंढी हूंदी आहे तुंहिंजे यू शेप वारनि में बे क्रोज़ हुआ मूंखे यादि आहे त तो तोखे साए रंग जो पहिराण पयल हो जंहिं मां तुंहिंजियूं ॿाहूं कुल्हनि ताईं धुंधलियूं पेई नज़र आयूं असां अॻिते हलिया विया हुआसीं नसीब चयो हो इहा उहा ई अथई जंहिंजो मूं तोसां ज़िकिर कयो हो यार ॾाढी तेज़ छोकिरी आहे कुझु ॾींहनि खां पोइ नसीर मूंखे आर्ट्स फैकल्टीअ जे ॿाहिरीं कैंटीन जे ॿाहिरां नज़र आयो हो तूं हुन महिल डिपार्टमेंट जे शागिर्दनि सां गॾु ॿिठी हुई ऐं हू सभु तुंहिंजे चौफेर ॿीठल हुआ नसीर सां वधी वञी मिलियो हुयसि कंवल चयो हुई संझा हिन खे ॾिस तोखे डार्विन जी थियो त यादि नथी अचे मूंडां ॾिठो हुई हुई हिकु खनि लाइ ऐं चयो हिन लाइ मां ईअं न चवंदसि छो त मां हिन सां फ्री न आहियां उहे तुंहिंजा पहिरियां लफ़्ज़ हुया मूं लाइ चयल कारिडोर जे थले ते वेही उस जो ताउ वठंदे पहिरियों भेरो मूंसां पाण ॻाल्हायो हुई तव्हां पढ़ंदा आहियो हा छा में फाइन आर्ट्स में फाइनल इयर में आहियो न मां त इंटरवी हिन साल ॾिनी आहे इन जो मतिलबु त तूं मूंखां नंढो आहीं तव्हांजी उमिरि छा आहे टेवीह साल तुंहिंजी ॿावीह साल इन जो मतिलबु त मां तोखे मार कढी सघां थी छो त तूं मूंखां सालु नंढो आहीं न न घर में बि नंढे हुजण जी हैसियत में दड़िका खावां ऐं हिते बि तव्हां मार ॾींदियूं तो कुझु खनि अॻु असांजे भरिसां अची बीठल पंहिंजी दोस्त ॾाहुकी तारा गोल फेराए चयो हो ॿुधई तुंहिंजी दोस्त बि मुरकी पई हुई तो चयो हो हीअ मुंहिंजे प्राइमरी जी दोस्त आहे शबनम असां ॿिन्ही गॾिजी यूनिवर्सिटीअ में एडमिशन वरिती आहे बसि रुगो डिपार्टमेंट अलॻि आहिनि असां हिक ॿिए खे विश कयो हो मां उनजे चेहरे ते बेतरतीबीअ सां लगल रोज़ खे ॾिसी रहियो हुयुसि त चयो हुई तूं तस्वीरूं आई हा ठाहे त वेंदो आहियां तो पंहिंजे जींस जे नीरे विकिरे पर्स जे कंहिं कुंड मां तस्वीरुनि जो पैकेट कढी चयो हो मूंखे ठाहे ॾिनी मुंहिंजी तस्वीरु हा छो न तो हथ में झलियल पैकेट मूं वधाए ॿिनि खां सवाइ ॿियूं सभु रंगीन हुयूं तुंहिंजा हिकु ॿ क्लोसअप सुठा लॻा हुयमि पर तो मूंखे पंहिंजे स्टूडियो में निकितलु फ़ोटू ॾींदे चयो हो ठाहे ॾींदे न तुंहिंजी उहा तस्वीरु आर्टिफ़िशल लॻी हुयमि मूंखे हर अर्जेंट शइ खां चड़ा आहे पर मूं मथे दिलि सां चयो हुओ हा केतिरनि ॾींहंनि मे? मे? में हफ़्ते खनि में हफ़्ते मां केतिरा ई हफ़्ता लंघी विया पर मां तुंहिंजो पोट्रेट ठाहे न सघियसि अक्सर पुछंदी हुई मुंहिंजी तस्वीरु को न को कूड़ ॻाल्हाए छॾींदो हुयुसि तुंहिंजो पोट्रेट छो नथी ठाहे सघियसि सुध न अथमि जॾहिं त तोखा अॻु केतिरनि छोकिरियुनि जा पोर्ट्रेट ठाहे ॾेई चुको हुयुसि तूं न सैक्सी हुई न हेॾी खूबसूरत पोएं तो में कुझु हो कहिड़ी छिक जंहिं मूंखे तो सोचण ते मजबूर करे छॾियो हो उहा छिक शायदि या यकीन तुंहिंजे इंटलेक्चुअल्स हुई तोमें उहे सभु ॻाल्हियूं हुयूं जेके बोल्ड में છોકરાં જે મેડમે હોન્દે બે સબની તે ડોમિનેટ કરની હુઈ હૈ કન્ફ્યુઝન તુંજે પાસે ખાને લંગની હુઈ ગલહેણ મહેલ તું પાણ લ ગલહાયા શબ્દન જે આખરી શબ્દ વાવ જો ઇzaફા કરે ચડીંધી હુઈ હૈ જી માં અજ તવાકે કંપની દઈ ન સગંદસ માં નસીર તો કે તુંજે સ્ટોપ તઈ ચડણ વયા હોાસો તો ચયો હી ગાનો બધાયા મે એ ગાઈન લગી હુઈ હૈ બ્રાઉન ગર્લ ઇન ધ રિંગ તુંજે અવાજ બુધી મહેસૂસ થયો હૈં ॼण कोई गफ़ाउनि मां ॻाईंदो हुजे निटणु उस समें मुझो जहन तुझे आवाज जी बरफ में मुंहिंजो ज़हन तुंहिंजे आवाज़ जी बर्फ़ बारीअ में विञाइजी वियो हो ॿिए ॾींहुं पंहिंजे डिपार्टमेंट जे कॉरिडोर जे ठुल खे टेक ॾेई वेठल नज़र आई हुईएं तुंहिंजे ॻोल्हा में तो ताईं पहुतो हुयुसि मूंडां उदास नेण खणी निहारे चयो वे हुई वेह तो ॾाॾो वेही रहियो हुयसि मूंडां ॾिसंदी रही हुईं के घड़ियूं पोइ चयो हुई कहानियूं बि लिखंदो आहीं हा ऐं बि ਇਹ ਸਭ ਕਿਹੇ ਬੁਧਾਇਓ ਥਵ ਕਲਾਕਾਰ ਕੇ ਸੁਣਾਣਨ ਲੈ ਕਿਹੇ ਬ ਆਈਡੈਂਟੀ ਕਾਰਡ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਾ ਪਉਂਦੀ ਆ ਹੈ ਮਾਠ ਦਿਸੀ ਪੰਜੋ ਹੱਥ ਵਧਾਈਂਦੇ ਚਾਇਓ ਹੋਈ ਤੋ ਕਿ ਹੱਥ ਦਿਸਣ ਇੰਦੋ ਆਏ ਤੁੰਜੋ ਮਿਹੀ ਵਸਾੜੀ ਜਿਹੜੋ ਹੱਥ ਪੰਜਨ ਬਿਨਹੀ ਹੱਥਨ ਮੇ ਝਲਿੰਦੇ ਚਾਇਓ ਹੈ ਹਾ ਮੁਕੇ ਕੂੜ ਗਲ ਹੈ ਇੰਦੋ ਆਏ ਖਨਲਾ ਤੁੰਜਾ ਉਦਾਸ ਨੇਣ ਟਾਂਡਾਣਨ ਜਿਆਂ ਜਰਕੀ ਪਿਆ ਹੋਇਆ ਐ ਹਲਕਾ ਟਹਿਕ ਸੁਦਿਕਾ ਬ੍ਰਿੰਜੀ ਹਵਾਵਾਂ ਮੇ ਉਡਰੀ ਵਿਆ ਹੋਇਆ ਚਾਇਓ ਹੀ ਦਿਸ मुंहिंजी ज़िंदगीअ जी लीक केॾी न टुटल आहे तुंहिंजी ज़िंदगीअ जी लीक न ॾिठो हुयमि जेका सैलाब जी ज़द में अची वियल ट्रेन जी पटड़ियुनि वांगुरु केतिरनि ई हंधनि तां उखड़ियल हुई हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईं संझा ॿुधाए त जसुस मां चयो हुई कुझु ॾींहं थींदा हिकु नौजवान जो एक्सीडेंट थींदे ॾिठो हुयुमि पोइ छा हू मरी वियो हुयो हा हू मरी वियो रत में लत पत खुलियल तरीअ में ॾिठो हो छा हो हुन जी तरीअ में डिघो साह छॾाइजी वियो हुयमि चयो माए संझा हुन जी, जी खुलियल तरीअ में ज़िंदगी जी लीक ॾाढी ढिघी हुई मुंहिंजे हथनि मां पंहिंजो हथु खिसकाईंदे चयो हुई मूंखे को बि सम्झी न सघियो आहे मूंखे ख़बर आहे तूं बि ॿियनि मशरक़ी छोकिरियुनि जी, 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 जी आन इंडिया तां नशर थींदड़ फ़रमाइशी प्रोग्राम जा गाना ॿुधी ख़्वाबनि जे पेरिस में पहुची वेंदी हूंदीअ मूं चयो न मूंखे को बि सम्झी न सघियो आहे घर वारा बि न कावड़ में उथी हली वई हुईं ऐं मां तुंहिंजनि पेरनि में पातल पेंसिल हील जा आवाज़ पाण खां परे थींदे ॿुधंदो रहियो हुयुसि है। कंहिं ॿुधायो हुओ संजा खे ब्लड कैंसर आहे मन में ज़िलो अची वियो हुयुमि पातालनि ताईं दुबी वियो हुयसि तुंहिंजा चयल जुमिला जुम्ला उलर करे आया हुया मूंखे को बि समुझी न सघियो आहे क्लास में वेठी हुईं महसूसु थियो हुयमि ॼणु सूरज पैं पसाहन में हो जैं पीला उदास पाछा तुझे निर्णय में उलही आया हुआ तोड़ा वधी आयो हु सोच में कुंड में पैल ब्लैक बोर्ड के घूरे रही हुई संझा हल्को छिरक भरे मूडा निहार्य हुई हेठ हलूँ पारक में तोखा पुछो है चाहे प्यारी नहीं। सागी गंभीरता से रुगो चा पेटी सब परी शे चो बिल तू छो का खास गाल न आम गाल पैसा को जवाब बुधी तो मूर्खी दिनो हो बई फैकल्टी के पार्क में हल्या आया हुआ छबरे ते वेहंदे खाबी तरफ ढिसंदे हुई गुलपट्टी आणी मथा मत दो केतन गुलाबन जा लाश तुझे आडो आने रखा हुआ एतरा सारा हैरान थी वही हु तोला सब कुछ करे कर सो सिवाय आकाश में तारा टोड़े

ख़बर नाहे छा ॾिसी वरितो हो तो उन तरे माण्हूअ में हू त उन्हनि मंझां हो जेके न हूंदे बि पार्टनर्स जा कपिड़ा पाए फैकल्टीअ में अची शॉ ऑफ कंदा आहिनि जिन जी शख़्सियत रुगो कपिड़नि जी शोखीअ में ई ज़ाहिर थी सघंदी आहे तोखे के केतिरा ई भेरा हुन सां कंपनी कंदे ॾिठो हुयुमि उन्हनि ॾींहनि में मूं तुंहिंजे ने नेणनि में प्यार जा ॻाढ़ा गुलाब मुरकंदे ॾिठा हुआ महसूसु थियो हुयमि ॼण मूं मा ग़लतीअ मां कंहिं ग़लति स्टेशन ते लहण जी कोशिशि कई हुई या शायदि ਤੋ ਕਿ ਸੁਧਨਾ ਹੋਈ ਤਤੋ ਜੇ ਕਿ ਸੂਰਜ ਪੈ ਗਿਆ ਤੋ ਸੋ ਹਕੀਕਤ ਮੇ ਕਿਹ ਮੁਲਕ ਤਰਫਾਂ ਛੜੇਲ ਜੜ ਤੋ ਅਪਗ੍ਰਹਿਮ ਖ ਘਟਨਾ ਹੋ ਜਦਾਂ ਤੇ ਤੂੰ ਉਹਨੇ ਟੈਲੀਸਟਾਰ ਖੇ ਬੇ ਸਭ ਨਹੀਂ ਆਦੋ ਅਦਾ ਚੁੰਦੀ ਹੋਈਆ ਮੁਹੱਬਤ ਕਰਨ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਮਾਈ ਨਸੀਰ ਫੈਕਲਟੀ ਦੇ ਸੈਕੰਡ ਫਲੋਰ ਤਾਂ ਲਹੀ ਰਹਾ ਹਵਾ ਸੀ ਤਾ ਡਾਕਣੀ ਦੇ ਅਗੇ ਦੀਵਾਰ ਖ ਸ਼ਬਨਮ ਨਿਕਤੀ ਹੋਈ ਸੰਦੇਸ਼ ਚਿਹਰੇ ਤੇ ਰੱਖੋ ਡਾਮੀ ਰਹੀ ਹੋਈ ਅਸਾਂ ਕੇ ਦਸੀ ਚੈਓ ਹਈਆਂ ਖਬਰ ਪਾਇਆ संझा जी हालति ॾाढी ख़राबु आहे खेसि काल है, सिविल हॉस्पिटल जे कैंसर वार्ड में खणाए विया आहिनि पेर धरतीअ तां उखड़ी विया हुयमि लफ़्ज़ गले जी उंदाहि सरंग मां हथोराणियूं ॾींदा ज़बान ताईं पहुता हुआ मूंखे संझांव वठी हलंदीअं ठीकु आहे मां थोरी देरि खां पोइ वेंदसि तूं भली मूंसां हलजांइ इहो चई हूअ अॻिते हली वई हुई कंहिं बहिरीं जहाज़ जी आन ॼणु समुंड जे ऊन्हाइन में किरणु लॻो हुयुसि असां ॿई दीवार पार करे ાકરણ લાં લડી વ્યા હોસી તહે ડાકે મથા તોખે વેઠલ દીઠો હોસી ઓ નો રડ મુજે ચપન માં ઠકાવ તે બડકો દે ઉડામી વેલ ગેરે જ્યાં નીકરી વઈ માં ગોડન ભર વેહી તુજન હથન કે ચુમી વર્તો હો વરતો હોચિતે અમલ તે ચઈ ન સગી નહીં સિવાય અજબ ખાયણ જે તો શબનમ સા કયલ ગોલ બુધી વર્તી હોઈ શાયદ પર મુખે તુંજી મજાક મથા દુખ થયો હો नसीर जे बहाने तोखे ॾिसणु आयो हुयसि तुंहिंजनि सभिनी अदन जा मूड ख़राबु हुया टेलीस्टार जो बि जंहिं में तूं इंट्रस्टिड हुईं हुननि मूं बेहद दकार मुंहिंजा ॾिठो हो ऐं सभु टिड़ी पखिड़ी विया हुआ तूं बि अणि ॾिठो करे टेलीस्टार सां हली वई हुईं नसीर ॿुॾां वधी आयो हो चयो प्यारा इहे सभु तो, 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 तो ते कावड़िजी तो भरे कारिडोर में संजा जे हथ ते छो कई उन ॾींहुं तुंहिंजे मिड़ी हमदर्दनि मथां खिल आई हुयमि ऐं मूं ऐं मूंखे मु... तुंहिंजा उहे अदा के वॾे बंगले में पलजंदड़ नंढिड़नि फेशनी कुतनि जहिड़ा लॻा हुया जेके रुॻो भौंकी सघंदा आहिनि मां चुप हलियो वियो हुयुसि उन ई शाम जो नसीर मिली वियो हो चयो हुयाईं हिकु नई ख़बर कंहिंजे बारे में संजा जे हिन डिपार्टमेंट वारनि अदनि मां हो जंहिंसां हूअ घणो फिरी आहे सोधर हक़ीक़त एकनॉमिक्स वारीअ उन छोरीअ मथां मरंदो आहे जंहिंखे पाइणु छा पर छुहणु बि हुन लाइ अणथियणी आहे ऐं हा टेलीस्टार अजाक खे बि ॿुधायो त संझा कॉलेज लाइफ में बि हिकु ज़बरदस्तु रोमांस करे चुकी आहे जेको मुश्किल सां पोणा ॿ साल मस हलियो हुओ ऐं संझा जो चाहींदड़ु संझा जे हिक दोस्त मथां आशिक़ु थी पियो हो ऐंझा खे ई पंहिंजे उन दोस्त सां दोस्ती रखाइण लाइ चयो हुयाईं संझा पंहिंजे चाहींदड़ मथां उथली पई हुई चयो हुयसि तूं गंदीअ नालीअ जो गंदो कीड़ो आहीं मूंखे ॾुखु आहे ऐं रहंदो पंहिंजे विञाए छॾियल चाहतुनि ते संझा हुन खे हमेशह लाइ गुड बाए चई छॾियो हो हूअ अंदरां ई अंदरां भुरी पई हुई ॿुधो आहे मेंटल बि थी पई हुई टेलीस्टार त चयो पिए संझा स्मोकर बि ज़बरदस्तु आहे ऐं हूअ जा शबनम आहे सा त ॿुधो आहे बिल्कुलु प्रोफेशनल आहे हिकु फिल्म ॾेखारीसि ऐं मतिलबु पूरो करे वठि इहो सभु ॿुधी तोलाए मुंहिंजियूं मुहबतूं शदीद थी वियूं हुयूं उन खां पोइ ॾाढी सुठी लॻणु लॻी हुईं बिल्कुलु पाण जहिड़ी महिसूसु थियो हुयमि ॼणु तूं हुननि मिणी पेचननि खे पार करे चुकी हुईं जिन खे पार करण खां पोइ छोकिरो मर्द ऐं छोकिरी औरत बणजी वेंदी आहे कॉरिडोर में कुर्सीअ मथां वेठल हुईं तोखे विश कयो हुयमि जंहिंजो ॾाढो सर्दु जवाबु ॾिनो हुई, हुई तुंहिंजे आॾो कारण ते वेही रहियो हुयसि मुढा अजीबु अंदाज़ मां ॾिसंदी रही हुईं ऐं सर्दु आवाज़ में चयो हुई पंहिंजे डिपार्टमेंट न वञण सां तव्हांखे को नुक़सानु रसे थो हरुभरु पंहिंजो टाइम विञाईंदो आहीं तूं बि मुंहिंजो नंढो अधो आहीं मां नथी चाहियां त तूं पंहिंजा क्लास मिस करी मूं वटि जज़्बा पढ़ाईअ खां वधीक अहमियत रखनि था चरियो आहीं खन रखी चयो हुई तुंहिंजी शादी थियल आहे न पर मैरिज माण्हूअ खे हमेशह माइटनि जी मर्ज़ीअ सां करणु घुरिजे माइट कॾहिं बि औलाद लाइ ग़लति फ़ैसिला न कंदा आहिनि ऐं मां ओचितो चई वेठो क्लीन बोल्ड थियण खां पोइ हर माण्हू ईअं ई सोचींदो आहे हिकदमि चुप थी वई हुईएं तुंहिंजे उदास नेणनि में लुड़क भरिजी आया हुया तुंहिंजे डिपार्टमेंट न आयो हुअसि न नसीरे सां मिलियो हुयसि टे ॾींहं नसीर सुबुह जो मूं वटि आयो हो चयो हुयाईं अॼु असांजे डिपार्टमेंट में इंटरनेशनल रिलेशन जे विच में क्रिकेट मैच आहे हलु त स्टेडियम हलूं असां स्टेडियम पहुची विया हुआसूं मूं ॾिठो हो तूं मुंहिंजे वॾे भाउ खे कुझु चई रही तव्हां वटि अचणु मुनासिबु न सम्झो हुयुमि मुंहिंजो वॾो भाउ तोसां ॻाल्हाए वरियो हो त मूड ख़राबु हुयसि ज़हर बुॾल आवाज़ में चयो हुयईं अहिड़ियुनि छोकिरियुनि सां ॻाल्हाइण जो कहिड़ो ज़रूरु खेसि को जवाबु ॾियां मुंहिंजो वॾो भाउ कावड़ियल डांद जीआन स्टेडियम जा ॾाका लताड़ींदो पेरनि मां आवाज़नि जी धूड़ उॾाईंदो हलियो वियो हो हिक खन लाइ तोॾां निहारियो हुउमि यू शेप वारनि मथां क्रिकेटर कैप ताणियल हुयाईं ऐं अखियुनि मथां ग्लासिस उन महल ढे अफसोस में उन अदा के अखियन से रखी बाले ते तो तो पे बाल से आउट थन्दे और वापस इंदे धीं रही हो क्रिकेट खेली घर वापस आस तो गारूँ पे बकिय सो तो संदस रहा जवाब बुदी भाव गिलास अद में रोके छो वात में भरियल गुरड़ी जोर से धरती मथा उछल्ए छदी हुई अधिको गिल नसीर अची बुधा हो हुन तोखे गारियूं पेई भकियूं जवाब में खिली पियो हुयुसि नसीर अफ़सोस मां चयो हो संझा खे ईअं करणु न खपंदो हो मूं ॿारीअ में बीठल गुलाब मां हिकु गुल पटे नसीर जे कोट जे कालर मथां हणी चयो हो ॾिस गुलु तुंहिंजे कोट जे कालर मथां केॾो न ख़ूबसूरत पियो लॻे नसीर पंहिंजे चपनि जे कुंडनि कुंडन ते मुर्क जा, जा पोपट खणी हलियो वियो हो पंहिंजे डिपार्टमेंट खां वापसि पई वरियसि त हिकु सुञाणू अची मिलियो हो मिलंदे ई चयो हुयाईं हुन जा सभु अदा तो मथां कावड़ियल आहिनि हुननि चयो पिए त हाणे जेकॾहिं तूं हुननि जे डिपार्टमेंट में वेंदे त हू पंहिंजनि गिरती ठोनशन सां तुंहिंजो मुंहुं कुझु महीननि लाइ सुञाणप खां ॿाहिरि करे छॾींदा हिकु अधि त तोखे गार ॾींदे चयो हो जो कलाकारु आहे कलाकार हूंदा ई वॾा आहिनि हा शायदि हू सभु सची चवनि था हुन सुञातलु खे जवाबु ॾेई हलणु लॻो हुअसि त हुन पुठियां रड़ रड़ करे चयो हो हू जेको जे तमामु वेझो आहे तंहिंजा त तो मथां ॾाढा खार आहिनि तो संजा जो हथु हुन ॾाॾो चुमियो हुजां काश ईअं थियो हुजे हा चपन में भुणकियो हुयुमि उन ई ॾींहुं मूं तव्हां ॿिन्ही खे हिकु पब्लिक प्लेस ते छॿर मथां बिल्कुलु वेझो वेठल ॾिठो हो तोखे ई तुंहिंजे हुन अदा खे जंहिंखे हुन ॻाल्हि ते एतिराज़ु हो त मूं विच फैकल्टीअ में तुंहिंजो हथु चुमियो हुओ पोइ तव्हां मूंखे किथे न किथे हिकु ॿिए जे वेझो नज़र ईंदा हुया ऐं आउं कंधु झुकाए मन ई मन में तोलाए दुआऊं घुरंदो हलियो वेंदो हुयुसि दुआऊं ते यकीन न हूंदे वे ख़बर पई हुई हिकु भेरे त तो आॾो टेलीस्टार जी पत वाइकी थी पई आहे त हू तोसां न पर कंहिं ॿी छोकिरीअ सां रोमांस करण जे चकर में आहे पोइ बि तो पंहिंजे टेलीस्टार अदा मां आसन छॾी हुई ऐं मूंखे शदीद ॾुखु थियो हो, हो। यूनिवर्सिटी अचणु छॾे ॾिनो हुयुमि ऐं जीअं त वांदे वेहण सां अज़ाब जी फाही वधीक सोहड़ी थी वेंदी आहे तंहिं करे हिकु अख़बार में प्रेस फोटोग्राफ़र बणिजी वियो हुयसि ख़बर नाहे घणनि ॾींहंनि पुॼाण हूअ आई हुई तोसां मिलण पई चाहियांई चयोमांसि हू मसरूफ़ थी वियो आहे हाणे कंहिंसां बि न मिलंदो पर हुन ज़िद कंदे चयो आहे त तूं सुभाणे हुन सां ज़रूरु मिल मूंसां चङी देरि कचहिरी का कयाई बेहद प्यारी छोकिरी आहे ॿिए ॾींहुं तो वटि आयो हुयुमि उन वक़्तु डिपार्टमेंट जी भित खे टेक ॾेई कुझु सोचे रही हुई मूंखे पाण ॾांहुं ईंदो ॾिसी अॻिते वधी आई हुईं ॿई माठ माठ विख विख सैकेंड फ्लोर जे अकेली कुंड में अची विया हुआसूं तुंहिंजनि गहिरनि नेणनि में तकणु लॻो हुयसि त चयो हुई ईअं न ॾिसंदो कर महसूसु थींदो आहे ॼणु तुहिंजियूं अखियूं मूंखां कुझु घुरंदियूं हुजनि निगाहूं तुंहिंजनि नेणनि तां हटाए आकाश मां तरंदड़ अकेली ककड़ीअ मथां खोपाए छॾियूं हुयूं आकाश में तकींदे चयो हुई केतिरी न अकेली आहे